रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के इस व्लॉग में। तो संगवारी हो, आज की मैं हर हॉस्टल से घर आए हूँ संगवारी हो, तो अभी खाना वाना खा के माँ बर टिफिन लेके आए हूँ संगवारी हो। हम वीडियो में हमर डोली खेत खार मन ला दिखाबो संगवारी हो। ये पहली व्लॉग है बहुत दिन के बाद में जो कि खेत डहान आए हूँ, काबर कि मैं हॉस्टल में रहे तो ज़्यादा वीडियो नहीं बना पाए के। तो संगवारी हो, तो एकर बाद अभी वहाँ पर मम्मी करा ले चलथन आप मन ला। ओकरा धान लुआ हे, तो मैं ऐसे जूम करके दिखा रहा। तो चलो वही में दिखाथन अभी मोबाइल ला। संगवारी हो, देखो दे मम्मी अपन धान लुआत हे, तो एकर बाद मैं भी थोड़ा सा देख देख के लुए के कोशिश करहा। चुप! बिल्कुल चुप! हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? काम बुता काही मैं करे नहीं सकौं, तोरे मया के रे मारे। बेटा, तुमसे ना हो पाएगा। ते कैसे जे पूरा एकदम साफ लू देथस, मोर पे तो कैसे नहीं बने? सब दिन लुबे त बने। सब दिन बोले तो। त संगवारी हो, चलो चलथन घर की ओर। हमर बुता काम हो गए, वीडियो बनाए बर आ रहे हैं, धान लुए बर तो आए नहीं रहे। तो चलो संगवारी हो, चलथन टिफिन टिफिन धर के घर की ओर। और तो संगवारी हो, ये हमर गांव के नहर है, देख लो संगवारी हो, यहाँ ये का गोटे भाजी है, तेला खाथे शायद तक। यहाँ पर है एक ठो छीन रुख, कमाल के। संगवारी हो, मोर स्लीपर ह टूट गए हे दे, तो अब मैं खाली पैर, जो कि रेंगत जहाँ, तो किस रेगिस्तान में हम लोग आ गए हैं दोस्तों, देखो। पल दो पल तेरे बिन ना वारी रे तोला, झूलना झुलाहूँ आमा के डारी मा। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। मंझनिया तरिया पर मा बे, मंझनिया तरिया पर मा बे, बैठे रहिहौं इंतजार मा, इंतजार मा। संगवारी रे, संगवारी हो दे बोइर देखो हमर। वाओ, ब्यूटीफुल। संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लागिस हे डोली खेत वाला, तेला बताहा, यही कल हमर वीडियो कैसे लागथे, थोड़ा बताया था करो यार कमेंट वमेंट करके। बहुत कम लोग कमेंट करथे, तो आप मन बिल्कुल से कमेंट करा संगवारी हो, ताकि वो का कहूँ यार। चलो यार, वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। बाय बाय।